छत्तीसगढ़ के रहने वाली, छत्तीसगढ़ के माटी म मरबो जीबो। ये सलमान खान, श्रीदेवी, वो ये वो बेकार है। कहाँ से आप? मंदिर हसौद से भाई। मंदिर हसौद से। तो टिकट मिल गे का आपको? कहाँ भाई, लाइन में लगे हैं, देखना, टिकट ही नहीं मिला, हाउसफुल है बोल दिस, 15-20 मिनट हो गए। कतेक टाइम आए हो? हमन आधा घंटा से पहले आए यार, 2:30 बजे का। ऑनलाइन भी सुविधा है एकर बुक माई शो में। हाँ, हाँ। वहाँ से आपने टिकट नहीं कराया का? कराए, वो तो यार कल से भी हाउसफुल, हाउसफुल दिखात यार। वो ओमा भी दिखात हे, हाँ। बुक माई शो में। हाँ, फैमिली लेके आए ना, मना 8-10 जन, बड़ा तकलीफ है। लेडीज वाले भी उधर लेडीज का देते हैं इधर, आदमी लेडीज भी उतरे, जेंट्स भी उतरे तो टिकट कहाँ से मिलेगा? बहुत फिल्म देखे ला आज का? हाँ, तो और का बोलता है भैया? हैं? टिकट मिलिस? 1 घंटा हो गया हम लोग खड़े हैं, टिकट नहीं है। 1 घंटा में अभी तक टिकट नहीं मिले। लेडीज को आ रहे हैं घुसने दे रहे, लेडीज को दे रहा है, आदमी घुसने लाइन में लगे ना होता, लाइन में टिकट नहीं दे रहे तो क्या मतलब है? कहाँ से आए हो? संतोषी नगर, संतोषी नगर, हाँ। मैं भाई तेलीबांधा से आया हूँ। तेलीबांधा से। जी। क्या नाम है? ओम प्रकाश बघेल। तो अभी का स्थिति है? अभी टिकट विकट मिलिस, पिक्चर विक्चर देखे? नहीं मिलिस भैया टिकट तो। टिकट नहीं मिलिस हे? नहीं मिलिस। तो इरादा का है अभी, 6 से 9 देखे के कि का है? तो वो हा तो बुक हो गे 6 से 9 हा। अच्छा। मैं भी, मैं हा तेलीबांधा से आए हूँ। मैं तेलीबांधा से। का नाम है? मोर आशीष बंजारे। टिकट नहीं मिलत भैया, 2 दिन से घूमा। तो ऑनलाइन बुकिंग नहीं करे रहे? ऑनलाइन बुकिंग नहीं करे ना, ऑनलाइन बुकिंग में भी सब पूरा बुकिंग हो गए। का नाम है भाई? सूर्या बंजारे। लाइन लगा के कैसे लगा? सुबह से आओ या अभी आओ, नहीं मिलेगा टिकट। टिकट नहीं? ऑनलाइन बुकिंग कराओ या जल्दी आओ। जल्दी आओ। अभी देखना है। थिएटर में देखे के मजा ही अलग है ना। ओकरे सेती जो भी है, आज नहीं तो कल देखना चाहिए। हाँ, देखना चाहिए। अच्छा, आप छत्तीसगढ़ी फिल्म लगातार देखत रहिथो आप? हाँ, देखत रहो। सीजी नरेश, लाइक करो, सब्सक्राइब करो, सब्सक्राइब करो। कहाँ ले आए दाई? का नाम है? मोर बुधियारिन मरकाम हो बेटा। तो अभी टिकट मिलिस हे तोला? हाँ, मिलिस हे। के बजे से? 6 से 9 मिलिस हे बेटा। 6 से 9। हाँ। अच्छा, के बजे का आए रहेस? मैं हाँ, आ हूँ, 2:30 बजे आ हूँ बेटा। 2:30 बजे आए हस? हाँ। तो 3 से 6 वाला नहीं मिलिस? हाँ, मिलिस हे। 3 से 6 वाला नहीं मिलिस? नहीं मिलिस हे। भीड़ रहिस भयंकर? हाँ, बहुत भीड़ रहिस हे। 6 से 9 देख के जाबे? हाँ। अच्छा, तो छत्तीसगढ़ी फिल्म कतेक बने लगथे? बहुत अच्छा। हमन तो छत्तीसगढ़ के रहने वालन बेटा, तो हमला वही अच्छा लगथे। हाँ। हाँ, छत्तीसगढ़ के रहने वाली, छत्तीसगढ़ के माटी म मरबो, जीबो और रहिबो। हाँ। हमला वही पसंद है बेटा। और ये दुनिया भर के देखात हे ना सब, ये सलमान खान, श्रीदेवी, वो ये वो बेकार है। हमर छत्तीसगढ़ में छइयां भुइयां देखे हन, रिक्शा वाला देखे हन, करण कपूर के देखे हन। करण खान के? हाँ, करण खान के देखे हन। हाँ, उल देखे हन बेटा। हाँ। हमन जब आथन ना छत्तीसगढ़ पिक्चर लगे है ना, हाँ। त सुनथन त हम चल देथन पहली। अच्छा, 28 तारीख के अभी तक लगइया है करण खान के। हाँ, जाबो। आबे ना? जाबो, जरूर जाबो बेटा, देखे बर काबर नहीं जाबो। अच्छा, ये मा कैसे पता चलिस, ये वाला फिल्म ला? ये में ना मोर यहाँ के पूरा घर के मन काली आ रहिन हे रात में देखे ला। अच्छा, सब्बो जन फैमिली? सब्बो फैमिली आ रहिस हे देखे ला, महूँ ल किहिस चल कहिके। हाँ। तब मैं छोटे से दुकान रखे हूँ बेटा, किराना सही। हाँ। तब मैं नहीं जाऊँ बेटी, तुमन जाओ, तो तुमन आहू, तब फिर मैं कल जाऊँ के। तब वो मन बताइस हे ना। दूसरी पारी देखबो इसे। हाँ, हाँ, तब वो मन बताइस हे नहीं, तब मैं आज आए हूँ। अच्छा। तो ये मा एक पोस्टर में देखे, कौन जानता है का झन ला, हीरो हीरोइन मन ला? हीरो हीरोइन मन ला तो नहीं जानत हों बेटा, वो दे लड़का ल जानता। हाँ। हाँ, हाँ, वो टूरा ला, हाँ। वो अच्छा पिक्चर बनाथे वो हा। हाँ, हाँ। और मोर ख्याल से तो वो लड़की जो है ना, हाँ। ते थोड़ा से लाज में दिखथे, काबर कि ओखर माँ हा हमर मन संग में आ गे रहिस हे। हाँ, हाँ। तो बताए रहिस मोला, हाँ। कि मोर लड़की के पिक्चर हा प्रभात टाकीज में लगे हे, चल देखे ल जाहू का, ऐसे कहिके। टिकट हमला फ्री में दिखाही, ऐसे कहिके बोले रहिस हे। त हमन गे रहे। अच्छा। हाँ, त हमन देखे घलो हन बेटा वो लड़की ला, यही लड़की हरे ऐसे लगथे मोला। हाँ। हाँ। अनिकृति चौहान नाम। हाँ, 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 हाँ। हाँ, यही लड़की के माँ हमला लेगे रहिस हे प्रभात टाकीज में, वो लगे रहिस ना, हाँ। तब गे रहेन देखे ला। अच्छा, ठीक है। हाँ। तो ये जो चैनल है सीजी नरेश करके, तो ये जो है एकर बर लाइक सब्सक्राइब ऐसे कुछ कहिहू? चैनल ला देखत रहो, लाइक चैनल, हाँ। चल, ठीक है। ले पिक्चर फिर 6 से 9 देख के जाबे आखिर। हाँ, एकदम। 6 से 9 देख के जाहूँ। अब सियान आदमी बेटा, मोला का डर है। ये कालीबाड़ी में रहिथों, नेहरू नगर में। अउ ओतका बेर तो 9 बजे पब्लिक आना जाना लगे रहिथे।